राम राम जी आप सबको, आपका अपने चैनल पर स्वागत है। आज मैं आपको एक और सच्ची कहानी सुनाऊंगी, किसी गांव की है। और ये देखो छोटे छोटे खिलौने, ये प्लास्टिक से के हैं। ऑस्ट्रेलिया में शॉपिंग सेंटर है वूलवर्थ, उसमें सामान खरीदा है तो ये ऐसे ऐसे खिलौने मिल्या करें बच्चों के खेलने के लिए। ये इकट्ठे कर रखे थे। तो एक गांव में परिवार में तीन मेंबर थे, एक उनका छोटा बेटा और दो पति पत्नी। तो वो बेटा उनका हो गया 5-6 साल का, तो उसके पापा की डेथ होगी, रह गए माँ बेटा अकेले। तो माँ ने उसकी ने बहुत मेहनत करी, वो बच्चा अपना पढ़ाया लिखाया और उसने भगवान की दया तै सरकारी नौकरी लग गया। वो सरकारी नौकरी लग गया तो घर में थे, उसके पापा भी सरकारी जॉब पे थे और ज़मीन जायदाद भी अच्छी थी उनका। तो क्या होया, वो हो गया बड़ा सारा, बड़ा सारा हो गया तो शादी कर दी उसकी माँ ने। एक बेटा अब तो बड़ा हो गया और जॉब भी लग गई सरकारी, हमने कर दी शादी। तो क्या होया, बहू ऐसी आ गई उनके घर में कि अपनी सास ने वो बिल्कुल देख के नहीं राजी। उसका यूँ हो रहा, भाई मैं किस तरह इसने घर तै निकाल लूँ। 1 साल बीत गया, 2 साल बीत गए, तो रोज वा बहाने बनांदी, कुछ नहीं कुछ है भाई, सासू ने किस तरह जलील करूँ, सासू ने किस तरह झूठी बनाऊँ। मतलब उसने वा झूठी बनांदी हर बात बात पर, झूठ खुद बोलदी सारा दिन और सास ने झूठी बनांदी सारा दिन। तो क्या हुआ था, वा सास बेचारी ऐसी भाई, अपने बेटे तै भी नहीं बतावे वो, वा भैया मेरे साथ के के गेम खेला है सारा दिन। और यूँ सोचदी भी बेटा जॉब करके आवा है रात दिन, और कोई बात नहीं, हो जाएगी ठीक, कोई बात नहीं, हो जाएगी ठीक। घर में ये सब बातें देख रखी इसने, और उरे हो जाएगी अपना आप, धीरे धीरे हो जाएगी ठीक। म्हारा घर में भाई ये काम है नहीं, तो अपना आप हो जाएगी ठीक। सासू बेचारी सारी बातां ने उसकी है ना, यूँ सोच कर ना, कभी कोई बात नहीं, कोई बात नहीं, कोई बात नहीं, इग्नोर सी मारती। और वह सारा दिन यूँ देखती भी इसने किस जगह तो झूठी बनाऊँ और किस जगह तो इसने की बात कहूँ। और शाम ने वो लड़का आंदा अपनी जॉब पर तै, उसने भी उल्टी उल्टी सिखांदी माँ अपनी सास के बारे में, कि आज तेरी माँ ने यूँ करया, आज तेरी माँ यूँ झूठ बोल रही थी, आज तेरी माँ यूँ झूठ बोल रही थी। भाई मन्ने अच्छी नहीं लगदी। अपना सारी तरकीब अपना अपना देख ली। वो बेटा फिर उसकी सुन जरूर ले था, बाकी अपनी माँ तो कुछ नहीं कहता। उसने अपनी माँ पर पूरा भरोसा था, अगर मेरी माँ ये काम एक भी नहीं करती। और उसका भी पता चल गया उसने 1-2 साल में, भैया कितनी झूठी है, सारा दिन कितनी झूठ बोल रहा है। उसका आगे भी झूठ बोल रही थी वह सारा दिन। जब भी वो धोरै रह था, बार इतवार की तो छुट्टी हो गई सरकारी जॉब वाले की, इतवार की तो हो गई है। तो क्या होया, बस उसका यूँ आगी फिर लास्ट में, भाई यो मेरे, मैं इसने बहुत भर दिया इसकी माँ के खिलाफ, लेकिन यू इसकी माँ का खिलाफ होंदा नहीं, तो ये मैं क्या करूँ इसका? तो लास्ट में फिर वह यूँ लागी कहण, मैं तो है नी तेरी माँ ते इतनी छिक ली, मतलब इतनी वो होगी मैं, भाई मैं इसकी शक्ल नहीं देखना पसंद करती। क्यों ऐसा, क्यों नहीं करती देखना शक्ल पसंद? नू कहा ना, मैं नहीं, या तो इस घर में या रहेगी या मैं रहूँगी। अपने बेटा बेचारा फंस गया बीच में, की करे? इब उसने माँ की तरफ का भी रिश्ता निभाना, पत्नी की तरफ का भी रिश्ता निभाना, तो बीच में फंस गया। तो फिर वह तो नहीं टिका है, कोई बात नहीं, मैं माँ ने कह दूँगा, कोई बात नहीं, मैं माँ ने कह दूँगा। अपने फिर 2 दिन में, 4 दिन में फिर वह तो लगी कहने, यूँ कह, जा तेरी माँ ने घर तै नहीं निकालता नी, तो मैं इसके धोरै नहीं रहूँगी, मैं शहर में रहूँगी। अक अच्छा, शहर में रहेगी? अक हाँ, मन्ने शहर ले चल, मैं नहीं रहना पसंद करती इसके धोरै, मन्ने अच्छी नहीं लगती तेरी माँ। अक अच्छा, तो फिर उसने अपनी माँ तै बता दिया, अक माँ यूँ यूँ बात है, या यूँ यूँ कहवै है। अक बेटा फिर कोई बात नहीं, या मन्ने देखना पसंद नहीं करती, मेरे धोरै रहना पसंद नहीं करती, और तू यूँ कर भाई, अपना घर बस्या बसाया रह जाएगा, इसने ले जा, शहर में ले जा, जहाँ या रहना पसंद करती हो। अपने अक ना माँ, यूँ किस तरह ले जाऊँ मैं, यूँ नहीं ले जांदा मैं। भाई मेरी माँ ने जन्म दिया, मेरी माँ ने मैं इतना बड़ा करया पाल पोस के, या कोई मन्ने पीछे तो दहेज में थोड़ी लेकर आई है इसके माँ बाप का घर तै, और मैं नहीं तन्ने छोड़ सकता अकेले ने। बोली ना बेटा, अगर मेरा जाम्या होया है तो इसको ले जा, और नहीं या किब तक के उरा और रच देगी और माँ बेटा जेल में पड़े रहेंगे, तो इसने ले जा। अक ठीक है बा। तो कहने तो ले गया उसने, शहर में रहण लग गया। किराए पे नहीं रहवैं वे, उनका खुद का घर था। उसके पापा ने शहर में मकान लेकर न किराए पे चढ़ा रख्या था। तो उनने वो घर अपना खाली करवा लिया किराएदारां पे और आप उस घर में जाकर रहण लग गए मियाँ बीबी। रहण लग गए तो साल 2 साल हो गए। वा तो जितनी उसकी तनख्वाह है, वा अपने ऊपर खर्चै, खावै पीवै, खाऊ पदाड़ू थे, मतलब, उसके ख्याल भी राजे महाराजे आले हो रहे थे। काम का उसने हाथ नहीं लाना, बाहर तै मंगवा मंगवा के खाना सारा दिन। और घर में सासू के पास रही वा जितने दिन, साल 2 साल, उसने कुछ काम नहीं करा, सारा सासू करे थी। अपने वा तो शहर में जाके भी यही काम, सारा दिन घूमदी फिरदी, कोई काम नहीं करना, ना पति के साथ बना कर रह थी, ना पति का खाना पीना, कपड़ा लत्ता कुछ नहीं करे थी। तो वो बेचारा भी परेशान था। अपने के होया फिर, जितनी बचे थी, अपने भाई भाभी थे, माँ बाप थे, अपने पीहर दे दे थी। भाई न्यू चौड़ी हो रही हो, मेरा जमीन जायदाद बहुत है, मैं बहुत करोड़पति हूँ, और भाई मैं करोड़पति हूँ तो तम भी करोड़पति हो, अपने भाइयां ने, भाभियां ने, घरक्यां ने। अपने उसके तो राज्यां वर्गे ख्याल। के होया, एक दिन वो लड़का अपनी माँ ने मिलण महीने में, 2 महीने में, 15 दिन में, 10 दिन में चल्या जावा था, चल्या जावा था, मिल्या करे था। तो माँ तो इतने में खुश हो जाती थी बेचारी, भी मेरे बेटा का घर बस्या रह जाएगा। अपने एक बार के होया, वो 1-2 महीना जा नहीं सक्या, जा नहीं सक्या तो उसकी माँ होगी पीछे तै बीमार, बीमार होगी ना। वो अपने उसके जो लड़के के चाचे ताऊ, चाची ताई जो भी थे ना, किसी तै कुछ नहीं बतावा यूं घर की बात, भी ऐसे ऐसे हो रहा है मेरे साथ, मेरी बहू यूं यूं गई है, तो किसी तै कुछ नहीं बतावा थी। इतनी बढ़िया औरत थी वा। भले किसी तै कुछ नहीं बताया, लेकिन दुनियादारी अंधी थोड़ी है, सब कुछ यूं देख ले। भी देखो बेचारी एकली पड़ी, बेटा पाल्या था कितने दुखी सुखी होकर, और बेटा बहू तो है नहीं भी, वो कर दी सास का, तो कम से कम बेटा ने तो करना चाहिए। बेटा करे तो बेटा का घर उजड़ा। वा बात बात पे उसने यूं कहती, मैं तलाक दे दूंगी। बात बात पर कुछ भी बात करे थी, माँ की बुराई कर दी, माँ तै सास तै झूठ बोल दी, या यूं करे यूं करे, बात बात में यूं कर दी, यू काम यूं करेगा तो ठीक, नहीं तो मैं तलाक दूंगी। वा यूं कहती, बेटा तलाक नहीं होना चाहिए, बेटा मेरी वजह तै तलाक नहीं होना चाहिए, बेटा मेरी वजह तै तलाक नहीं होना चाहिए। तो वो अपने बेटा ने समझा देती, बेटा उसकी मान ले था। तो के होया, बीमार होगी तो आया वो, चाचे ताऊ थे जो, उन्हें पता था भी शहर में उस जगह रहा है, घर का भी पता था उन्हें। उन्हें चाचे ताऊ ने दिखा दी डॉक्टर का, और उसका बेटा के धोरै चल्या गया चाचा, अक बेटा न्यू न्यू तेरी माँ घणी बीमार हो रही है। अक अच्छा, तो फिर वो बेटा आ गया घरां, घरां नहीं आया, फिर आया बाद में घरां। तो के होया, देखो किस तरह आया घरां, अपनी घर आली तै कहण लग गया, अक माँ घणी बीमार हो रही है और मन्नै तो घरां जाना पड़ेगा। अक घरां जाना पड़ेगा, न्यू क्यूकर? उसने दिखा देगा, मन्नै नहीं अच्छी लगती वा, मरण दे, ठीक है, मर जाएगी। अक न्यू क्यूकर मर जाएगी? अक ना, नहीं तो तलाक दे दूंगी, मैं नहीं रहूंगी एक दिन भी। अपने उसने सोचा, वो भी बेचारा फिर समझदार हो गया। देखो क्यूकर समझदार होया, इतने झेल का ने, इतनी दुख तकलीफ झेल का। तो एक दिन काट दिया उसने, 2 दिन काट दिया, ठीक है चल मैं नहीं जांदा। अपने 1-2 दिन में उसने के वो अपनाई तरकीब सी रची उसने, अक मन्नै तो है नी, जॉब का सिलसिला में मेरे तो 10-15 दिन लागेंगे, और मैं तो कहीं और भेज दिया, कहीं का नाम ले दिया उसने, मैं तो वहाँ भेज दिया उनने, मन्नै तो वहाँ जाना पड़ेगा, 10 दिन भी लाग सकें, 15 दिन भी लाग सकें हैं। अक अच्छा, न्यू क्यूकर एकदम? अक एकदम के, किसी ने और ने जाना था और वो गया नहीं, और मन्नै जाना पड़ेगा। अक अच्छा, चल कोई बात नहीं, ठीक है, चले जाइए। और फिर बोला, तू एकली उरा के करेगी, तू अपने घर चली जाइए। अक ठीक है, मैं घरां चली जाऊंगी। अपना वा तो घरां भेज दी और आप वो अपनी माँ के धोरै चला गया। माँ के धोरै चला गया तो जाके देख्या, उसकी तो माँ जमा सूखी पड़ी और बीमार हो रही। और फिर वो डॉक्टर के ले गया बढ़िया का, उसकी माँ की सेवा पानी करी उसने। वो 10-15 दिन अपनी माँ के धोरै रहा, तो माँ की खूब सेवा पानी करी। माँ भी रोवे, बेटा भी रोवे, अक माँ मेरी तो बिरान माटी होगी, मैं तो घणा दुखी हो गया। माँ भी रोवे बेचारी, भाई बेटा दुखी तो मैं भी हूँ, फिर के करूँ बेटा, अपना घर चला तू, मेरी तो जिस तरह भी जिंदगी कटेगी टाइम पास मैं अपना खुद कर लूँगी। अच्छा, तो यूँ हो गया ना, जब उसने उसकी माँ होगी थोड़ी ठीक, ठीक होगी। तो फेर जाके अर वो चल्या गया शहर में। शहर में चल्या गया तो वो भी चल्या गया अर पीछे तै वो अपनी माँ ने ले गया। बोल्या, माँ, मैं तन्ने उरे छोड़ के नहीं जांदा, ठीक होगी? अक ना बेटा, अपना घर बसा ले। अक ना माँ, मेरा घर बसो ना बसो, मैं नहीं छोड़ सकता तन्ने। अर ना बसण दे, मैं छिक लिया घर बसांदा बसांदा, लेकिन यो घर मेरे पर नहीं बसदा, मैं तो छिक लिया अर मैं अपनी माँ ने नहीं छोड़ सकता। अपने ले गया वो, ले गया तो बिछा के फोल्डिंग लिटा दी अपनी माँ, अक माँ लेट तू, अर मैं सब काम मैं करके दूंगा तन्ने, तन्ने किसी काम का हाथ नहीं लाना। ईब तू इतना बीमार है, इतना भी, अर आगे भी तन्ने कुछ नहीं करना, मैं करूँगा सब कुछ। अपने देख्या थोड़ी देर में बजी घंटी, कौन आया देख्या तो वा है ना धमकी बहू। तो उन्ने तो देख दिया ना, भीतर दिखी सासू, सिर पर ठा ली छात, भाई या के लेण आई, या क्यों आई उरा, तू झूठ बोल के गया था, तू अपनी माँ के धोरा गया था, क्यों गया? तो फिर उसमें थोड़ी सी ताकत आ गई लड़का में, बोला मैं मेरी माँ के धोरा गया, रह के आया हूँ, मेरी माँ धोरा रह के आया हूँ, मैंने झूठ बोली थी भाई मैं और कहीं जाऊँगा, और आगे भी अपनी माँ के धोरा रहूँगा, तन्ने जाना है तो इबी जा तू। तो यूँ कह, भाई इबी दे दे तलाक, मैं खुश हूँ, दे मन्ने तलाक, मैं नहीं तेरे धोरा रह सकता। अपना फिर वा भी थोड़ी यूँ होया उसका, अक यू क्यों कहने लग गया, और की बात है, अरे यू ही बाप चिढ़ गया। तो खूब मतलब उनकी खूब लड़ाई पाची। उन्ने इतना गंदा गंदा बोला वा औरत, भाई सुने नहीं जावे। सास बेचारी फिर भी यूँ कहे, बेटा अपना घर बसा ले, मन्ने छोड़ दे, बेटा अपना घर बसा ले। ना माँ, हद हो है हर बात की, इसने जमा बिल्कुल शर्म तार के धर दी। अपना फिर उसने के करया, फिर थोड़ी देर पीछे फिर घंटी बजी, तो देख्या उसने जिस आदमी ने उनकी, जो बिचौला था उनका शादी कराई थी, वो आदमी उसने मतलब बुला लिया, फोन करके बुलाया या उसने कोई गांव का था किस तरह बुलाया, मतलब वो बुला लिया वो आदमी। वो आया, अक आ जा, आओ जी, आओ जी, बैठो। बैठ गया वो। और वो कागज से उस पर न्यू तैयार करवा लिए उसने, भाई जो भी वसीयत है मेरी माँ की, जो प्रॉपर्टी है उसकी, मतलब यूँ वो बनवा ली उस प्रॉपर्टी की, मकान था, जमीन जायदाद थी, घर का मकान था, किले थे कई, भाई वो उनकी यूँ बनवा ली उसने, भाई ये सारे सब कुछ उसका पापा का नाम था, अपनी माँ का नाम करवा दिए मैं 10-15 दिन के अंदर, भाई मेरी माँ के हैं ये, मेरे पापा के थे तो मेरी माँ के हैं, मेरा इस पर कोई हक नहीं। और वो बेदखल करवा दिया, यूँ लिखवा दिया, कागज़ तैयार करवा दिए, भाई मेरी माँ ने मैं बेदखल कर दिया, भाई मैं अपने बेटा को कुछ नहीं दे रही, सब कुछ मेरा है, मेरे पति की जायदाद मेरी है। अपने बेदखल करवा लिया। तो उसने कर दिए साइन, अक ले माँ, इब तू भी साइन कर। अक ना बेटा, मेरे पे यू गलत काम ना करवा, ना बेटा मैं नहीं करदी, ना मैं बेटा बेदखल नहीं करदी तन्ने, तू अपना घर बसा ले बेटा, मन्ने भूल के। न्यू कह, ना माँ, मैं कैसे भूल जूंगा भाई, अपनी माँ ने या भूल सके है के, या अपना परिवार ने भूल सके है के, मैं क्यों, किस तरह भूल सकूँ हूँ? तो फिर उसने के करया, साइन करके दे दिया अपनी माँ के भी, धक्का तो उसने करवा लिए साइन सुइन। और उस ताई बोला, ला देख, ये कागज देख, ये मेरी माँ का घर है, यो मेरी माँ के किले हैं, मेरी माँ का गाँव का घर है, जितनी भी प्रॉपर्टी है मेरी माँ की है, मेरा कुछ नहीं इसमें, मैं मेरी माँ ने बेदखल कर दिया। इब यूँ कर, अपना जो बर्तन भांडे, जो तेरा सामान है उठा, और तू जहाँ भी कहेगी मैं तेरे साथ वहीं रहूँगा, मेरी माँ ने छोड़ के चलूँगा मैं, अब छोड़ूंगा मेरी माँ ने। तू मेरी माँ ने छोड़ा थी नी, अब मेरी माँ अब छोड़ देगी हमने, मेरी माँ छोड़ रही है हमने, चल उठा अपना सामान। फिर उसने होगी यूँ, भाई अब मैं कहाँ जाऊँगी, किस तरह जाऊँगी। तो फिर वो अपना घर आला के पायां में पड़ गई, यूँ कह मेरा पर गलती होगी और मैं आगे ते इसा काम नहीं करूँगी। कि ना ना, इस गलती की कोई माफ़ी नहीं। सास के भी पायां में पड़ गई, अक माँ मेरे पर गलती होगी, मैं आगे ते नहीं यो काम करूँगी। अक ना ना, मेरी माँ भी तन्ने कोई माफ़ी नहीं देवेगी, चल खड़ी हो। तो फिर यूँ बोली, भाई हमने, फिर वा बहू लागी कहने, हमने इस टाइम कोई मकान नहीं मिलेगा, कोई घर नहीं मिलेगा, हमने 15 दिन का टाइम चाहिए, मैं 15 दिन में अपना सामान ठा लूँगी और घर देख लूँगी किराए पर कहीं। अक अच्छा ठीक है, फिर चल तू 15 दिन का टाइम दे दिया तन्ने, और तू 15 दिन यूँ कर, इस घर में रह ले, और हाँ रहिए यूँ भाई मेरी माँ तै नहीं तू दिखनी चाहिए, और मैं तेरे साथ रहूँगा, एक कमरा दे दिया तेरे तै, एक कमरा में रहूँगा तेरे साथ, और मेरी माँ का सामने नहीं आओगी तू। अक ठीक है। तो फिर उसका आगी दिमाग में यूँ, अक भाई हम तो किसी उसके नहीं रहे, ना म्हारे पर जमीन ना जायदाद, और रहूँगी तो कैसे रहूँगी। तो फिर 15 दिन के अंदर उस लड़के ने के करया, किसी डॉक्टर तै बात करके और यू कर लिया, ड्रामा रचा उसने कि भाई मेरी घरआली धोरै फोन कर दो एक बार, मेरा घर बस जे तो। भाई डॉक्टर ने फोन कर दिया अक जी आपके घरआला का अटैक हो गया है और जल्दी आओ, और हॉस्पिटल का नाम बता दिया। तो चलन लगी वा सास, बोली, बेटी कित जावै है? तो उसने कुछ नहीं बताया, के बात हुई, के बात हुई। वा उसके हाव भाव देख कर फोन सा सुन रही थी, तो उसने सुन गया बुढ़िया ने। फिर भी वा बुढ़िया उसके पास चल कर आई, बेटा के बात है, के बात है? कुछ नहीं, कुछ नहीं बताया। तो भाग कर गई बोर में के हॉस्पिटल में गई, तो डॉक्टर बोले, जी 10 लाख रुपये जमा कराओ पहला, और फिर आगे इसका इलाज शुरू करांगे हम। अटैक है इसका बहुत ज़बरदस्त, और बेहोश है ये तो। फिर उसने अपने घर क्यां धोरै फोन करया, भाइयां धोरै करया, भाभियां धोरै करया, माँ धोरै करया, बाप धोरै करया, सब धोरै फोन करया कि 10 लाख रुपये दे दो, और एडमिट हो रहा है, अटैक आ रहा है इसका। तो सब ने जवाब दे दिया, न्यू कहा, म्हारे पै नहीं है, म्हारे पै नहीं है, म्हारे पै नहीं है। फिर वो लगी रोण, होगी भीड़ी धरती, कहाँ तै ल्याऊँ? और जो कमाई थी उसकी कुछ अपने ऊपर खर्च कर दे थी, कुछ अपने घर क्यां के ऊपर खर्च कर दे थी, घर क्यां तै दे दे थी, घर के थोड़ी गरीबी में थे। तो फिर यूँ कहा, भई मन्ने भी दे रखे थारे तै, अपने भाइयां तै, भाभियां तै, मन्ने दे रखे मेरे, वो दे दो। यूँ कहा, म्हारे पै नहीं है देण नै, और तो हम तेरे पै लेवां, म्हारे पै नहीं 1 रुपया भी। तो फिर आखिर में उसने अपनी सास के धोरै फोन करया, माँ, तेरा बेटा बीमार, अटैक आ रहा है और 10 लाख रुपया की जरूरत है। तो फिर माँ बोली, बेटी, कौन सा हॉस्पिटल में, बता मन्ने, और मैं इब देऊँ, 10 के 20 लाख रुपये देऊँ मेरे बेटा को खातर में। तो माँ फिर भाग के हॉस्पिटल में गई, किसी अड़ोसी पड़ोसी ने लेकर, और फिर जाके देख्या तो बैठा हो गया और हंसण लग गया। बोल्या, माँ, अक फिर वा कह, यूँ कह, अक या के बात थी, तू इब माँ कांदे बैठा हो गया? न्यू बोल्या, माँ कांदे मैं यूँ बैठा होया, मेरा कुछ नहीं हो रहा था, मैं ऊँ ड्रामा कर रहा था। देख, तेरे घर के आए तेरे काम? अक ना। तेरे भाई भाभी, तेरे माँ बाप कोई आया काम? अक ना। आई नहीं मेरी माँ काम। मेरी माँ ने 10 लाख की जगह 20 लाख की यहाँ भरी नहीं मेरी माँ ने। तेरा घर का तो नहीं कोई काम आया, तन्ने मेरी सारी तनख्वाह, कितने दिन हो गए, तू अपना घर भी देवा है, अपने ऊपर खूब मौज मस्ती कर रही है, उड़ा रही है, तो इब कौन काम आया? न्यू कह, माँ आई काम। फिर न्यू कह, इब तू रखेगी माँ ने, माँ के धोरै रहेगी? न्यू कह, हाँ, मैं कहीं नहीं जाऊँगी, मैं माँ ने रखूँगी, मैं माँ की खूब सेवा करूँगी। जो कुछ होया माँ, मेरे पै गलती होगी, मैं अपनी माफ़ी मांगू हूँ, और जुकर कहेगी मैं उसी हिसाब तै रहूँगी। फिर यूँ कह उस बहू ने जाके अपनी सास के साथ सही अच्छा ढंग तै रही। यूँ कह इब भी बहुत अच्छा ढंग तै रहा, माँ बेटी की ढाल रहा हमें। चलो कोई बात नहीं, कई बच्चे इतने अड़ियल जिद्दी होवैं, गलती कर दे हैं, तो कोई बात नहीं, माँ बाप तो फिर भी उन अपने बहू हो बेटा हो सभी ने माफ़ कर दे हैं। अपने माँ बाप की कदर करया करो, ये न्यू ना करया करो माँ बाप ने कि भाई बहू अपने घर क्यां की तो मेर करेगी, सारा दिन वहीं, तीसरा दिन बैग ठाओगी, वहीं बैठी रहेगी। अपने सास ससुर ने ऐसे बना के छोड़ दे हैं जैसे ये तो कुछ है ही नहीं। उनकी इज्जत करो, उन्हीं तै बण्या होया है जो यो थारा खसम है, उन माँ बाप का तै बण्या होया है यो। उन्हें इतने ना मिट्टी में रुलाओ, न्यू झांक्या करो, देख्या करो भाई कल ने तेरे भी माँ बाप हैं, तेरे घर में भी भाभी है कोई, वो भी तेरे माँ बाप के साथ ऐसा सलूक करे तो कितना का बढ़िया लगेगा तन्ने, बता। तो बताइयो, या एक घर की सच्ची कहानी है, आपने किसी लागी और के सीखण ने मिला, और कमेंट करियो, बताइयो। राम राम।